दान करके जगह तक न बच दिल के भगवान, सब हरा पोखरा भाग गेले। लड़कन जुटी कहीं केने कराथीन, एगो जे है के गोबर उबर सरकारी जमीन में रखा थी और बहन अपन जमीन में सब गाड़ी खड़ा करके रखा थी, आगे की भी जगह के न देती। हाँ, परोर के लरी और कोहड़ा के लरी तो अंथा ही है, लेकिन एको फारा जे पते न चला। लगा उन्हें बाल दो भाई बैठा लथी, लाओ तो जरा मिला ही है। का खेलावन भाई लगा टाकला होगने का मुसीबत आ गलो तोरा पीछे। का कहियो बाल दो भाई, हमर नानी 200 साल से बचल हल, जब वही आज 8-9 दिन होला मर गेल थी हमर नानी हो। अगे बाप रे बाप, 200 साल से हो। हाँ हो, देखता ही तने हड्डी हल, हड्डी एरानियन हल। तायो बहुत बड़ी जाड़ा काट के हो, 100 साल जाड़ा काट के, 100 साल गर्मी काट के, तनी सु काट के हो। बैक मर दे, 100 साल ठंडा और 100 साल गर्मी और बरसातवा कने चल गेला। अरे हाँ हो, हमरा वही कहे के मतलब हला। अब तू काहे अफसोस करती था, अब तू इतना दिन बचला। अरे ओकर तो जाए के टाइम आले हला, अगर वही रहता सब दिन तो हमानी कहाँ रहती है। तू तो ठीक के कहा है, कई बड़ी शान से दम इधर बैठा ला, लाइटिंग उटिंग कर ला। अरे का बताइयो लाइटिंग के बारे में, इतना हरा पोखरा भरला है। हाँ जो जमीन है वो सरकारी में गोबर मूत से भर लिया, जगह ना बचले के नु करे के। हाँ बोल दो भाई, एकदम तू सही का नहीं, हमरो इतना खराब लगा उन्हें गलिया में देखनी है जाके, लगा खाली कचाए न के गोबर से मूत से। लोगों हमरो न पहले समाज में आवे लगे सरकार काहेला बाथरूम बनावे लगा है जे, अब हमरा समाज में आइला एने आवाई मैदान करे ने तो सब बिछा के डार लगा के ऐसा न काट ले हमरा। तू सब तो ठीक है कहीं बोल दो भाई, बाथरूमा बनाना भी जरूरी है का। हमानी तो आके लारी उरी देने बैठ जाई छुप के, लेडीजवन कहाँ जीता है वो खानिए लानी सरकार ज्यादा करके बाथरूमा बनवावे था, और सरकार बनवावे तो बनवाते हैं 12,000 पैसों तो देता है। हाँ हो बात तो सही है, सरकार 12-12 हजार रुपए वो देता, जोड़े पर 1 रुपया ना हमारे घर से लगे थके, फिर भी ना बनाथिन। और एगो चनेसरा बनैले भी है जो देखा ही तो सवेरे सवेरे खाली ये नहीं आ जा। आए हो का तू आज विश्वकर्मा पूजा जाना ही? विश्वकर्मा पूजा है तो हम का करिए हो, हमरा का बड़ा बड़ा गाड़ी घोड़ा जाम विश्वकर्मा पूजा मनैया, एगो दहेज में मिले साइकिल और हासुआ टांगी सब हो, वो खानी के जीव रोड़ी से टिकवा देवे लइकवन से। तोरा निया ना नहीं है कि हमारे ट्रॉली लगल है ट्रैक्टर लगल है, तोरा लिए सब विश्वकर्मा पूजा है। ऐसा कोई बात ना है बोल दो भाई कि हमरा ही गाड़िया आके तो हम पूजवा तू ना पूजमा, इस सब लनी ने विश्वकर्मा पूजा है हो, छोटा रहे चाहे बड़ा रहे सब कोई के पूजे ला है सब, समझ नहीं। तू ऐसा बोला ही न मार दे का कर्मा है कि सब कोई पूज ले चलिया, ई विश्वकर्मा पूजा जरा ही बड़ा बड़ा गाड़ी घोड़ा रहा वही न पूजा। ऐसा कोई बात नहीं बोल दो भाई, तोरा ही का जरको लोहा लकड़ना हाव ओकरे पूज देने। देख बोल दो भाई ज्यादा उदास ना हो, हमरा ही गाड़िया है तक हम मरवे तो लेके जीवे हो, तोरा ही जे हाव ने ओरे में संतोख बान। साइकिलो मिलो ने ससुरारिया से? हाँ हो वही साइकिलो मिले ओकरे जाए पूजा उजा करके लइकवन के खिला दो मार में। हाँ हाँ बोल दो चल। हाँ काने के नहीं गे मैं बा। अरे जुमन जारा ठूठा सबको हरवा धांग देनी जब जीतीवन बनावे ल होते है। हम धंगा लियोगे सब तो अपने लगा धंगा लगा कहछियो नहीं, पूजा उजा करे वाला सामान लेनी है, आज विश्वकर्मा पूजा है जाई से किले पूजे। अरे छोड़ा तोरे फिकिर हा, सब सामानवा ले लिए ना बाजा के आवे then तक करता। आगे बाजिया पूजवा करते का बाजिया चलावा है ऐसे किले चलावा हम त हमने पूजवा करवा। बाजिया कहां गेलो रे? बैठ के बाजे गेलो मैदान करे से अभी आइलो है, ओकर असम रामी नहीं त आज पूजा हो के नहाले हो जीते। अच्छा तू कहते ही तावला साइकिलवा या मोटर धो ले जाके तावला बाजिया आ जीता, तू और मोड़ पर से मिठाई ले ला। अच्छा ठीक हो, हम धो धा कर होगे तब बाजिया आते तब पूजा करते वही। ठीक। बेंच एगो हमार बाप माई हती 21 साइकिलिया के 8 साल से पूजा करे थी, कही थी एगो R15 ले दे से लगा दे रोजी रमन। कहीं चाहिए वाला साइकिलिया के तो अब हमारा पूजो करे के मन न करे। अच्छा हो भैया पुरानका साइकिलवा में जंग छड़ाओ इसका नया हो जी तो। अब नया ना होते तो जे है जे रे ना पूजवा करवे रे, तोरा से हम मांगे जाई थी। आओ बजिया कमाई तो हाल नया साइकिलवा कौन लेला? ले ले रे की खाओ R15 लेवे साइकिल कौन गली में बाटा। अरे सिटना रोटी पर तो नून जुटबे न करतो रे, और R15 level काहे 8 साल से तो यही साइकिलिया के पूजरा नहीं है। ना जुटाए तो तोरा ही मांगे जाइए रे, आए जे बोली ने लेवन जाए ना R15 बा उड़वन फुर फुर तो देखते रह जीवा। अरे कोची पर उड़ा ही रे, आए भगवान के घर में देर है बाकी अंधेर ना है का, भगवान दे नहीं तो छापर फाड़ के ले तो गड़ फाड़ के। लक्षण से तू अभी 4 साल से साइकिल पर घूरे थी और हम स्कूटर पर घूमे थी। रे झिंगवा स्कूटर पर घुमा देखा रे, जरा पंचर बना लो ने जब घूमो कराई, एक दिन पंचर कर दिली ने तो बनावे तो औकात रहबे न करतो रे। लगे बहन जे कितना स्कूटर वाला बनी थी, हमर साइकिलिया खराब है रे यार। बहन हमर साइकिलिया के कोई कुछ समझ में न करती, और जखनी हनुमान गियर लगावी ने तो स्कूटरों को फेल कर दिया क्या। तो अब विश्वकर्मा बाबा जरा तारा तू ही अब का करियो, सब कोई बड़ी दूसरा तू 8 साल से तो तोहरे पूजा करे थी। देखिए कौची होलो रे, इधर से बढ़िया ज्ञानी उधर से मुंह में लटकाइले आवे थी। बाक my बाप बहन जे साइकिलिया धोए थलियो ने गे से बाड़ी सब बोला तू 8 साल से एक ही साइकिलिया के पूजा करे थई, हमरा गाड़ी ले दे। बोले वाला के बोले दे ने रे, साइकिलिया हो तो साइकिलिया के ना पूजा करवाही। देखी तो कितना मेहनत करके बाप तोर घर बनैल का, शादिया करो तो गाड़िया मिलतो ना। तू ऐसा न बोला ही नहीं लगा पूरा दुनिया सबका तिलाके वाला गाड़िया से घूमे जाती, एगो R15 ले दमी तो कहता हम गरीब हो जमी। R15 कौन गाड़ी है रे, हम तो हीरो होंडा गाड़ी सुने ही है। हंगे R15 कौन गाड़ी होवे जे तू ना जाना ही। Oh no। बाक मां जरा लाडू लाइना है, जरा छेना लाती हैं लिए जलेबी लाती हैं 1 किलो लाडू ले लेनी और पूजा करम जार को बेचना लगोगे। अरे खाली खोए के चक्कर में रहे रे, प्रसादी में खाली लाडुए रहा है, तोरा दिमाग ना हा। अच्छा मशीनिया सब मोटर सब भी पूछ दोगे कि खाली साइकिल पूजवा? जितना विश्वकर्मा होने से सब टिक दे। अच्छा ये गिलासो थरी वो सब भी विश्वकर्मा खाओ? दाम पागल ही रे, थोड़ी लोटा विश्वकर्मा हो, मशीनवा मोटरा साइकिलवा पूज दे, थोड़ी लोटा पूजे कहे रे। अच्छा गे हमर जूतो बाड़ी टीका और टिक दिया। हमरो एगो बेटा पागले है, कहा जूतवा पूजे ला जो साइकिलवा पूज के। अच्छा ठीक हो गाड़ी पूजे। हमरा तो इस साइकिलिया के जार को पूजवा करे के माने न करे, 8 साल से यही साइकिलिया के पूजा करे थी, कहने कहना हमरा गाड़ी लिए थे। लाओ अब जे है जेरे ने पूजा करे पड़ते, कहले है याल रही है। हे विश्वकर्मा बाबा कहियो पंचर ना हुई, हमरा पंचर बनावे ला पैसा ना है। No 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 no. ये विश्वकर्मा बाबा कहियो खराब ना हुई है, यहाँ पाइप घींचे के जगह ना है के जरा। देता पैसा दे दिया। अरे छोड़ा एकदम दिमाग ना हो रे लइकवन साथे तू लइका बने कह के भैया हमरा नया साइकिल ताबे न तोरे पैसा दिखाए लिया। तोरा साइकिल उकिल ना रे कुछ पूजा ना करनी। कौन हर बाजिया पूजा करा सांझा के पी के आवा ता। हां तो हानियो एकदम हाथ दे के आदमी ले खा ले तू इतना। ए भैया जरी सुपर सादिया दहाने बड़ी भूख लागल कास के सहालिया। आई रे भोरे बड़ी लंबा लंबा फेकानी के हमरा इन गाड़िया कहता पूजो ना करल जाओ हमरा जुगुन कहले नहीं प्रसादिया मांगे। बाबा भी आइबे न कैला तने कहे थे 2 घंटा देरी है उतना देरी में तुम्हारे पर आने चल भैया। बाबा चक्कर में रामी नहीं तो हवा में चल मैं ऐसी आराम से समझना। अपने जाके पूजा उजा करके खा ले जो दे दे। बड़ी भौंजा नहीं तोरा तो भीख देवेन करो रे और लाडू तो बहुत दूर के बात है। ए भैया मुंह के बोली और राइफल के गोली कोची निकाल देते से कोई जाने था ना जाने थे तो भोरे कहानी की एकदम हमरा साइकिल है तोरा इनका तो स्कूटर है हम मांगे जाइयो स्कूटर वा। सब लइकन चुटी के प्रसादी और शादी दे दिलिया अब एगो लाडू बचले राख दे बाजी आइते त संझिया खाइते। तो बहुत बहुत धन्यवाद दोस्तों यहाँ तक वीडियो देखने के लिए और उम्मीद है वीडियो काफ़ी बढ़िया लगा होगा और सभी को विश्वकर्मा पूजा की हार्दिक शुभकामनाएं और आप लोग इसी तरह से प्यार एंड सपोर्ट बनाए रखिए। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।